संत सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल। आज तीर्थक्षेत्र पोहरा देवी, आत म उमेदवार, कारंजा मानोरा मतदारसंघेर पक्ष उमेदवार गजानन उर्फ मकरंद पवार। म आत मार संत सेवालाल बापू समाधी स्थळेर आशीर्वाद लेसारू आयचू, याडी जगदंबार आशीर्वाद लेसारू आयचू आणि धर्मगुरु रामराव बापूर आशीर्वाद लेसारू आयचू। आज खरोखर से समाज बांधव मन एक के की बा, देखो मकरंद भाऊ पवार, तमार आयुष्य चलो गो, तम समाज सेवाम चले गे, तम तहसीलेम काम करो, पंचायत समिती रो, पोलीस स्टेशन रो, जिल्हा परिषद, मंत्रालय, सब तम सुशिक्षित बेरोजगार काम रो, केरी पगारे काम रो, कोई दवाखानाम जर हमार माता भगिनी बीमार पड़ गई तो लेडी हार्डिंग ले जा, ब्लड दो, मेन हॉस्पिटलम कोई बीमार पड़ तो एडमिट करो। तम सतत 25-30 सालेती समाज सेवाम तमार आयुष्य चलो गो। तो तम विधानसभाना 2024 तम फारम भरो, कारण मोठे मोठे करते रच। एक मा गरीब मनक्या, म रोडेप छू, म अत्यंत गरीब छू। आणि से समाज बांधव मन आशीर्वाद दिने की तम फारम भरो। म 1995 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। 1999 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। 2004 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। 2009 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। 2014 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। 2019 फारम भरो, जना जाहीर पाठिंबा। आज 25-30 वर्षेती मार समाजेन म जाहीर पाठिंबा देरो छू। तो आज 2024 मार फारम स्टँड छ, आचे आचे दिग्गज नेता फारम कडगे। मार गरीब मनक्या, मार रोडेप रेवाळो, मार फारम स्टँड छ। तो सेवा भाया केगो तो दिल्लीर खबर गल्लीम आय, मलकेर खबर पलकेम आय। तो मन ई टेलिफोन निशाणी मळी छ। कारण ई 400 वर्ष पूर्वी संत सेवा भाया आपणो बापू केगो तो मलकेर खबर पलकेम आय, पलकेर खबर दिल्लीम जाय। तो मन टेलिफोन निशाणी मळी छ। तो देखो मार भाईयो, आयेवाळे काळमा 20 नोव्हेंबरेन मन मार समाज बांधव, कारण हमारा मतदारसंघ प्रचंड बहुमतीत विजय करो। आज आशा व्यक्त करछू। संत सेवालाल महाराज की जय।